राम राम बे सब नै, सारे बड्डे छोटे नै, सारे सुणन आळे, सारे बाहण भाई सब नै हाथ जोड़ के अर तहे दिल तै राम राम। अरे भाई, थोड़े हंस ल्यां, मुस्कुरा ल्यां, हंसी मजाक के चुटकुले हों। अर भाई, सब हंसते मुस्कुराते रहो, भगवान सबके घरां में सुख शांति बणाए राखै। एक बै एक जाट नै बणिए पै कर्जा ले लिया। अर भाई, डरदा न्यू जावै ना, जब बे दिखै बणिया, जब बे उस पै मांगण लाग ज्या, अक ल्या मेरे रपिये दे। अर तो भाई, वो के होया, एक बै बणिए की छोरी मरगी। मरगी तो कई दिन हुए, बणिया कोन्या आया मांगण। तो बणिया न्यून न्यून हो लिया ना, जाट चल्या गया उनके घरां। तो अब बाणनी बोली, अक बोल्या, आ चौधरी साहब, बोल्या, घणे दिनां में आया, कित चल्या गया था? न्यू बोल्या, बोल्या, मैं तो स्वर्ग में जा रहा था। अक स्वर्ग में के? अक हाँ। अक म्हारी जयदेवी का के हाल है, वा भी तो उड़ै जा रही है। न्यू बोल्या, उसका हाल तो माड़ा ही है, बोल्या। वा तो, बोल्या, कती गरीबी में है। तो उसनै कुछ टूम, रपिये, भाई, लत्ता चाळे गठड़ी में बांध दिया। भोळे टेम होया करदे, जच जांदी। मैं तो बांध दियो तो वो तो लेकर लिकड़ना होया अर बाणिए का बड़ना होया। बाणिया बोल्या, बोल्या, कुण था यो? बोल्या, न्यू अर न्यू जाट था, अर बोल्या, अपणी जयदेवी धोरै तै आया है, अर बोल्या, वा घणी दुखी है, मन्नै ये कुछ भी रपिये अर कुछ गहणे अर ये बांध दिए। तो जाट तो अपणा भाज लिया लेंदे। तो बाणिए नै के करा, उसके पाछै ऊँट ला दिया। बाणिया भी पाछै भाज लिया, ऊँट ला दिया। जाट क्यां ठा, एक पेड़ पै चढ़ गया, ये बाणिया भी चढ़ गया। बाणिया भी चढ़ गया तो जाट के करा, वो बाणिया न्यून हुआ नीचे फड़ूंगड़ा मका उस ऊँट पै बैठ कर भाई ऊँट भजा लिया। तो बाणिया नै बोल्या, बोल्या, ओ भाई, बोल्या, जाट ही ऊँट भी जयदेवी नै दे आइए। आखिर में हार के कहणी पड़ी या तो। एक बै दे पहले की है ये, चाहे बणी होई अर चाहे चुटकुले, क्यूकर ला ले, भोळे टेम होया करदे। एक जाट खेत में जावै था अर उसका जाणा होया बाणिए के घर का आगे के। तो भाई, जिसा अपणा इब मान लिया जाट तो अपणे मैले कुचेले भई तो पाटे पराणे न्यू पहर के जावैं खेतां में, अर पहले टेम भी घणे गरीब थे। आजकल के तो खैर जाट वाए बात हाई फाई हो रहे हैं, अर पहले आळे जाट तो बेचारे थेगळे लाए हुए अर पाटे हुए अर मैले अर न्यू पहर कर न्यू जाया करदे, हळ जोड़ के बळदां नै लेके गाड़ी ले रहा वो। तो जाट बाणिया उसनै देख नै बोल्या, बेवकूफ। तो सुण ली जाट नै भी। वो जाट उस गळी में मुड़ कर दूसरा उसका बारणा आगै आया। बोल्या, लाला जी, हाँ। बोल्या, खांड ले रहे हो के? बोल्या, हाँ। उन्होंने पहले में सिल्वर है कि 1 पीसा, 2 पीसा वो होया करदे। उन्होंने 1 पीसा दे दिया, तो बाणिए नै थोड़ी उसकी हथेली पर धर दी। उन्होंने फाका मारा, बोल्या, या बढ़िया कोनी। फेर भाई थोड़ी सी और धर दी। बोल्या, ना, या बढ़िया कोनी। बोल्या, मेरे रुपये उल्टे दे, मन्नै तो पसंद कोनी। उड़ै भाई कोई थाणेदार की जीप सी खड़ी थी, थाणेदार नै सुण लिया, उनका रोळा बध गया। उन्हें, तो आया, बोल्या, के बात है? वो जाट कती नै भोळा मुँह करके बोल्या, जी, मेरी छोरी का ब्याह, मैं आया था खांड लेण, अर बोल्या, यू मन्नै खांड देण तै नाट गया अर मेरा रुपया लेकर धर लिया। तो उसनै उस सिल्वर का सिक्का उसका एक का फेंक दिया। तो जाट नै बोल्या, यू कोनी मेरा। तो कुदरती उस थाणेदार की गोज में गिन्नी थी सोने की। न्यू बोल्या, बोल्या, यू है के? बोल्या, हाँ। बोल्या, सै तो यू, फेर पहले मन्नै न्यू बता, मन्नै दिया इसते, यू तेरे धोरै क्यूकर आ गया? थाणेदार नै और सोची, भाई तो कती भोळा जाट है। न्यू बोल्या, सेठ जी, दे इसनै, इसकी जो जितनी खांड मांगै उतनी खांड, अर बाकी इसके रुपये दे। तो भाई उन तो अपणी जितनी जरूरत थी, दो कट्टे, चार कट्टे खांड के धर लिए अर बाकी के रुपये ले लिए। वो गिन्नी के हिसाब के, वो अपणे न्यून का जाकर तार कर फेर आ गया। बाणिए तै फेर न्यू बोल्या, बोल्या, फेर कहिए बेवकूफ, तन्नै बता दी। बाणिया अपणा मुँह लेकर खड़ा हो गया। एक बै एक छोरे की ससुराल में चल्या गया। ससुराल में चल्या गया तो वा भाई समधणे राम राम श्याम श्याम होई, बैठा उठी होई। तो वा समधणे बोली, बोल्या, चौधरी साहब, बोल्या, म्हारै तो खिचड़ी रांधण का रिवाज है, जब समधी आवै पहली बार। न्यू बोल्या, ठीक सै, खिचड़ी रांध ले, के बात है? मन मन सोचे, भाई, घी खातर करै। वा खिचड़ी रंधणी धर दी, अर अपणा भाई न्यून न्यून काम लाग गई है कि इतना रंध जाएगी हार में। उन्नै समधी नै सोची, एक घिलड़ी दिखी उन्नै, छींका बैठेंगे, उन्नै वा तार कर आँच पर धर दी। वा इतना जगह ही छोड़ गई, उल्टी उड़ै धर दी। तो खिचड़ी रंधगी। बोली, बोल्या, चौधरी साहब, खिचड़ी तो रंधगी, ले खा लो, आ जाओ। तो भाई आ गया, आ गया तो न्यू बोल्या, चौधरण, म्हारे भी एक रिवाज है। अक बोल्या, के? बोल्या, घी की जो घीलड़ी है, उन्नै थाली के ऊपर कै वार कर मुद्दी मारण का रिवाज है। तो चौधरण ने, समधण ने न्यू सोची, अक बोल्या, वो तो जम रहा, क्यां नै पड़ेगा घी। उन्नै भाई न्यू वार के जिसी उस पै करी थाली में उल्टी, वो सारा घी का चकता न्यू का न्यू आन पड़्या। न्यू देख दे भाई, समधण के तो आप बोले, भाई बाजी चाल ग्या, वो तो सारा घी का सारा खा के हटेगा। और पहले खाया करदे, रोट्यां भी करदा। तो उन्नै के करया, अर तो भाई वा बोली, बोल्या, चौधरी साहब। हाँ। बोल्या, म्हारे रिवाज है, अक जब शुरू में चौधरी आवै ना, खिचड़ी रांधे, गेल खाण का रिवाज है। न्यू बोल्या, जब आ जा, के फर्क पड़े, बैठ जा तू भी। तो भाई वा लेन खींच दी, लेन खींच दी तो घी के न्यू जा, वो खींचे तो न्यू जा, उनकी भैंसा भैंसी हो रही। तो वा न्यू बोली, अक चौधरी साहब, जब मेरी छोरी ती दुख दे दिया ना, गेल्यां उस मांगले मारे, बोल्या, न्यू भीत काढ दूंगी बीच के। तो चौधरी भी न्यू बोल्या, बोल्या, जब थारी छोरी ने कोई दुख दे ना, बोल्या, न्यू मुंह कै थाली ला कर चरड़ चरड़ पी गया, बोल्या, न्यू पी जाऊंगा। सारा घी पी गया, वा देखती रही भाई। इसे टेम होया करदे। एक बै एक मींह बरसै था, अर एक बांदर बैठा पेड़ पे, अर एक चिड़िया घोंसला वा अपणे बच्चां गेल्यां भाई खूब चहक री, गावै नाचै, गावै उसमें बैठी बैठी। तो बांदर कांपै थर थर। तो वा चिड़िया बोली, मुंह काढ के देख्या तो बांदर बेचारा कांपण लाग रहा। तो वा बोली, बोल्या, हाथ रहे पां रहे अर माणस कैसी देह, बांदर अपणा घर क्यों ना बणा ले? बांदर कै उठ्या छोह, दुखी तो हो रहा था मींह में। बोल्या, ए री चिड़िया, बोल्या, तुझे बताऊं, तेरा घर भी तोड़ बगाऊं। उन्नै घोंसला भाई तोड़ के फेंक दिया। तो वा चिड़िया जांदी जांदी न्यू बोली, बोल्या, सीख दे, सीख दे, जिसनै सीख सुहावै, बंदर नै भी के सीख दे, चिड़िया बैया का घर भी जावै। कह भी साची गई वा, ठीक है, या बात ऊँ भी साची है भाई, उसे नै सीख देणी चाहिए जिसनै सुहावै। एक बै भाई खेतां में भट्ठी ला रहे दारू की, दारू की भट्ठी ला रहे थे, थाणा ती किसे ने दे दी सूचना, आगी पुलिस। पुलिस आई तो उसकी वो सारा सामान ठा लेगी, जो भी टोकणी, जो कुछ होया करे उड़ै, हम भी के जाणां, पर लेगी वा। इब वो बरड़ांदा बरड़ांदा आवै वकील कानी। वकील बोल्या, के हो गया रे? बोल्या, ऊँ तो सरकार न्यू कह लघु उद्योग लाओ, लघु उद्योग। बोल्या, एक छोटा सा लघु उद्योग लाया था खेतां में, ओए थाणे में पड़्या है। अर भाई सब नै राम राम, जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा अर जय हिंदुस्तान। अर पसंद आवै तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो भाई।